तो एक भाई विचार कियो। खमा। भाई घरे धंधो करणो पड़े। हाँ। नी तो आपां जाऊं बाबा बण जाऊं तो कोई गरी मिटे। हाँ, धंधे आली। ओ गयो मठ में जाने चेलो बण गयो। खमा। पण चेले ने जावते ही कोई गादी माथे थोड़ी बेणावे। अरे। उठे तो का तो गायां रा पोटा नोखो। हाँ। का है झाड़ू लगाओ। अरे। का आवे जके री सेवा करो। हमें उठे नंबर तो धकली सीट खाली वे तो नंबर लागे। हाँ। गादी बेवा माटे। हाँ। हमें ते जणो इने कह रे, केड़ो पग सूको। अरे। घिरूं बुओ जणो आडी मिनी नी फिरी। हाँ। हमें उण मठ में एड़ो नियम बणियोड़ो। अरे। शाम रो भोजन बणे। खमा। पाछो बीजे दिन होंज रो। आठ पोर में एक बार मठ रो सूलो जागे। अरे। इने के रे, एक रोटो मिले। हाँ। इने के घरे होता नी। हाँ। जणो उठते ही ब्रेकफास्ट करता। हाँ, नाश्तो। झारो। झारो, झारो। अन रोटी बिलारी। रोटी। अन बेपारे रो। बेपारो। अन शाम रो बळे। बेळू। इने के रे स्यार टाइम धोन जीमता है। हाँ। अठे तो आठ पोर में एक रोटो मिले। मिले है। इने के रे हमें आया रा न अठूं निकलणो हाथ री बात है कोनी। यूं करते करते 2-3 महीना निकलिया। अरे। अन होंज रो टाइम होयो, संध्या रो टाइम होयो। हाँ। और गुरु महाराज चेले ने के बेटा। अरे। आज रोटा तीन बणाजे। बणाजे। वो के बापजी थोरे मठ में यो नियम चेंज कीकर वे? हाँ। के तने कहे चुपचाप रोटा बणा दे। हाँ। हमें जबान लड़ावे। अरे। गुरु रे धके सेले री थोड़ी हाले। हाले कोनी। तीन रोटा बणाया। अरे। किले किले वजन। खमा। एक गुरु महाराज जीमिया। अरे। एक सेलो जीमियो। जीमियो। एक रोटो बच गयो। हाँ। वो सेलो के बापजी और रोटो? अरे। के झोली में डाल दे। हाँ। सुबह भ्रमण करने निकलो। अरे। कठी रुको। हाँ। उठे ब्रेकफास्ट करो। हमें सुबह 4 बजे। अरे। अन गुरु सेलो पैदल रस्ते रवाना हुआ। 15-20 किलोमीटर गया। अरे। एक बड़ले री सोया आई। खमा। गुरु महाराज वा झोली दीनी सेले ने। हाँ। कि बेटा राख थारे खन्ने। हूँ जाऊं। हाँ। डाल डोल जान आऊं। अरे। पाछो आऊं, माळा मंत्र करूं। हाँ। पछे अठूं रोटो जीमन धके रवाने हुआ। ओवो। गुरु महाराज डाल डोल गया, चेले ने बैठे बैठे ने विचार आयो। अरे। गुरु तो गुरु है। हाँ। गुरु मोटा है। अरे। अन गुरु रोटो जीमने बे। खमा। अन कणे आपां ने परा पोंतरे। अरे। तो आपे तो भूखा ही रेवो। रेवो। अन खावणी चीज में पूछणो भळे कहूँ है। कहूँ है। झोली में काढ रोटो, थूं हाल हूँ आऊं, थूं हाल हूँ आऊं। अरे। रोटो जीम रियो। खमा। गुरु महाराज आया, माळा मंत्र कर। अरे। के रे अजोग्या। हाँ। आ झोली मन दे। हाँ, उली दे। महाराज रो झोली री मों हाथ गयो, जणो सोळे री मों में हाथ गयो। अरे। महाराज के रे बेटा वो रोटो कठे? हाँ। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के रे कहूँ धूड़ गुरु महाराज जाणे। खमा। बीजो मैं झोली कठी मेली को। मेली नी। झोली थने दीनी। हाँ। काई गुरु महाराज जाणे। अरे। के दाता गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के रे कोई बात नहीं, हालो अठूं। रवाना हुओ। गुरु सेलो रवाने होया, बेटो सेलो स्पीड में जावे। हाँ, 120 री। महाराज लारे दौड़ता जावे। हाँ। महाराज के रे बेटो हमें तळियो हासो होयो। अरे। न पग खाता उपड़े। खमा। रोटो तो इणे खाधो। हाँ। अन बेटो ओ हास को बोले। बोले कोनी। गुरु महाराज पूर्ण संत। अरे। माया रूपी शेर रो रूप बणायो। हाँ। शेर ने होमे आवतो दीठो। अरे। अन सेले स्पीड मोळी कीधी। महाराज ने किया धकेन आप रियो लारे। भाई शेर है, महाराज ने खाई नी। हाँ। जणो आपे तो अठूं बैग गेर लगाओ। हाँ। अरे महाराज तो पूर्ण संत। अरे। शेर आयो। खमा। महाराज रा हाथ हूंगिया। अरे। पग हूंगिया। हाँ। महाराज शेर रे माथे हाथ फेरियो। हाँ। शेर रो कोन पकड़। खमा। अन रस्ते में एके पाड़े कियो। कियो। अन सेलो दौड़ियो जान महाराज रा काबू पग झेलिया। अरे। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के कहूँ बात करे। अरे। के बात हासी करूं बापजी, बीजो शेर किने काको लागे। हाँ। शेर ही आपरे पगे पड़े। अरे। इणो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किण खाधो? अरे। के दाता वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के बेटो, ओ तो हास को बोले। बोले कोनी। धके गया एक नदी में पाणी बे खड़ा लेतो। अरे। महाराज के रे होमली तीर जाणो है। हाँ। सेलो के बापजी नाव बीजी दीहे कोनी, केण में बेऊं? हाँ। महाराज के मारी असादर री। अरे।